धवल माटी आज हमारा बेटी के मांग के सिंदूर बने का सपना देख रहा बा। स्वीकार कर ला, कहे कि कबीर से बड़ा सपना देखे के औकात तोहरा में नहीं थे। ता ठीक बा, बस एक जात बता दा तोहरा औकात हमारा औकात के बराबर हो जाए। बस हम अपना मेहरारू के कारण बेबस वाली, वरना इन्हें शास्त्री का औकात रामेश्वर तिवारी से कहीं ऊपर बा। ए शास्त्री जी, जे मारे जिंदगी भर अपना पत्नी के सामने बेबस है, होकर पोसल लड़का हमारा बेटी के हाथ ना पकड़ सकेला। अरे लड़का के मजबूती के पता ओकरी माँ के कोख और बाप के मूछ के नोक से हो रहा। हाथ नजर उठा के देख ली ओकरा महतारी के कोख और ओकरा बाप के मूछ के नोक के। अगर मान मर्यादा के ख्याल न रहे ना तो राउर बेटी के कब के अपन महतारी के पता बना के रख दे रही। गायत्री भाभी, खबरदार खबरदार, अगर हमरा बेटा के अनाथ कहानी तो जुबान खींच ले। लग गए हमरा के अपन बेटा पहुंचाने में। रवा तो 7 जन्म में भी ना पहचान पाई। ये एहसान के कर्जदार हमारा जिंदगी भर है। कहे कि एक बेटा से अपना माई के मिलवा दे, जाके अपन बेटी के जीवन संभाले। एगो बाप के वादा बा, हमार बेटा रउआ रास्ता में कबो ना आए। बाबूजी रवा रोवा तानी ना रे पगली, इधर खुशी के आंसू बा। ब्याहे के 25 साल बाद पंडित दीनानाथ शास्त्री के परिवार पंडित रामेश्वर तिवारी के वजह से आज पूरा भइल। कबीर कोमल जा, जा तू भीतर जा। अरे भीतर जा।